भैया परीक्षा नजदीक आ गइल बा। हमनी के यूट्यूब पर वीडियो बनावे के चक्कर में बढ़िया से तैयारी नइखी कइले जा। यही से बिना पढ़ले परीक्षा पास होखे के कौनो तरीका बताई। देख बाबू, बिना पढ़ले परीक्षा पास होखे के एके गो तरीका बा। बताई। साइन थीटा कोस थीटा कोट थीटा। भैया ये तो पढ़े वाला फिर बात हो गई। अरे पहिले पूरा बात सुन लसन। हमार फार्मूला ह, पढ़ाई से एकर कौनो मतलब नइखे। साइन थीटा कोस थीटा कोस थीटा। आ मास्टर चीट ना करे देवे तो ओकरा के दे दू चार ईटा। वाह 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 वाह। जय हो, जय हो, जय हो।